नमस्कार वो देवतानी टोका टोकी। अभी कैमरा पर जो शख्स लौकता नहीं यहाँ के नाल वादक एवं गायक हैं और बहुत ही सुंदर गायनी और नाल भी बहुत अच्छा बजानी और बहुत दिन से यहाँ के संघर्ष बा ये लाइन में। तो चलिए यहाँ से जाने के प्रयास कल जाई। कैसन बनी? ठीक बनी। कितना दिन से गायकी लाइन में बनी? अरे ये 20-25 बरस से आदमी गावेला। बजाइबो करे नहीं? थोड़ बहुत बजाइबो करला, झाल नाल गाइबो करला आदमी। तो गाना रुआ गावे नहीं तो सबसे पहले कोनो गाना गा के सुनाई। गाना गा के सुनाई ठीक बा। एगो निर्गुण गा के सुनाओ तनी रुआ सबे से। कोनो बात नहीं। आर जाए के जरूर बाजे इहवा जे आइल बा। आर जाए के जरूर बाजे इहवा जे आइल बा। जान तालुग सब जानी के भुलाइल बा। जान तालुग सब जानी के भुलाइल बा। हे राम चाहे रावण कंस भा कन्हाई करण और अर्जुन सहित पांचों भाई। केहू रहले न रही केहू रहले न रही बातें मनाइल बा। जान तालुग सब जान के भुलाइल बा। जान तालुग सब जान के भुलाइल बा। आरे बड़े बड़े भूप भइले वीर बालवान हो। तेज बल बुद्धि में इंद्र के समान हो। बड़े बड़े भूप भइले वीर बालवान हो। तेज बल बुद्धि में इंद्र के समान हो। चित्त के समर में दुनिया चित्त के समर में दुनिया छोड़ के पराइल बा। जान तालुग सब जान के भुलाइल बा। जान तालुग सब जान के भुलाइल बा। बहुत सुंदर। और 20 साल से गायकी करता नहीं, स्टेज प्रोग्राम होला? हाँ होला। गावेला आदमी एगो जैसे कि पुराने गाना रुद्र राज के गावता नहीं, बेवफाई गाना रहे। आर जातारू तो हम नाही जियब। जातारू तो हम नाही जियब। इतने कहल का हमार कई दो तहरा बिना अब जी के करब का। तहरा बिना अब जी के करब का। थोड़का जहर के इंतजाम कई दो हो। तहरा बिना अब जी के करब का। थोड़का जहर के इंतजाम कई दो। याद कर मेला में खैनी जक्रिया कैसन रहे तहरा प्यार के जिक्रिया। याद कर मेला में खैनी जक्रिया
याद कर मेला में खैनी जक्रिया कैसन रहे तहरा प्यार के जिक्रिया चिट्ठिया फोटोआ ले जा सगरी चिट्ठिया फोटोआ ले जा सगरी और फोटोआ तमाम कई दो तहरा बिना अब जी के करब का थोड़का जहर के इंतजाम कई दो। वाह बहुत सुंदर। इतना दर्द में गावत तनी एक राज का बा? राज तो बहुत बा मन पुरान बात जाओ ना बेरा आदमी जैसे कि आदमी पढ़त रहता हो ना बेरा के याद आ गई हो। अच्छा प्यार और भई रहेगा? प्यार तो खैर हर इंसान के होला भई रहे कभी प्यार वो याद आ गई हो। चलिए बहुत बहुत धन्यवाद।